लाग आई हो दादा काहे हाला कर ले सो काहे काहे एकर बहुत बड़ा कारण कुछ कहीं लइका ही जावना बेरा माई के पेट में रहले सन हां मन करला चटर पटर उनका खाए हां तू कहली कि टिंटुआ के पापा जा तारा बाजारे तो 250 ग्राम केकरा ले ले अब 250 ग्राम के जगह पर 750 ग्राम ले आई बड़े उनका खुशी के ठिकाना नहीं थे बना के खइले बड़े ठीक वही लेखन के करवन खानी जौन भाई हो बदर बदर कइले बड़े तेज लड़का लो हाला मत करे आई एगो दिमागत आत्मा ये धरती के छोड़ के अपना धाम के चल गई वह के भंडारा में सब रुपया हमरा गुप्ता जी साहब जी सब खर्चा कैले बा तो एगो भजन बा आ ओकरा बाद एगो ब्यास गौनी हा जोनियों से दूर बा वहां के गीत के जवाब और ओकरा बाद प्रसंग गौनी है राजा हरिश्चंद्र जी के प्रसंग 5 मिनट हम सुना दे लयदारी चैता चैती ओकरा बाद फेर होना से बा मास्टर बा बा बाबू बा के सवारी के भक्त के पुकार सुनी भारत में आईना कही थी दीनानाथ तार भेजवा गरुड़ा बीमार चली आरे हो दीनानाथ तो कोई थी तो बोलो अपन कार भेजवा तो हवा छोड़त बानी परतानी पैया हमनी पर हो खिना सोहैया गोसैया तू ही खरुड़ा निधान लाई के बचाव जा चिड़ैया देखी भैया हमने के इतना श्रोता समाज जुटल बनी जा 5 गो तत्व से हमने के सोना ऐसा शरीर बनल बा एगो भजन गा के एकरा बाद 31 चटनी दे तानी घबराई लोगन पर तो चटना चटनी से जीव के कल्याण ना होई है देखिए हमरा जगकर्ता के बबुआ के हाथ से 21 रुपया आई बाबू हमार पढ़ लिख के देश के नाम रोशन करस कर्णधार बन जा आदर्श बाबू देखिए कितना नाम बा हाला ना रहे भैया हम जानते रहे कि हमनिए की ऊर्जा बा लेकिन हमें नहु की बड़ा हाला बा 5 गो तत्व से हमनी के सोना ऐसा शरीर बनल बा अंत में 5 गो में जौन बा दे सामान लागल बा बेसी नहीं है अंत में एकरा 5 में मिल जाए के बा छिचल पावक गगन समीरा 5 तत्व यह अधम शरीरा छिच मने धरती जल मने पानी पावक मने आग गगन मने आकाश समीर मने हवा ये 5 गो तत्व से बनल बा अंत में एकरा 5 में मिल जाए के बा उसे कवि के भाव लगता खूब ध्यान से भजन के रुआ लोगन सुने कहे के बा ए भैया के माटी के आरे बनलो शरीरिया
पूछ लेके नहीं जाए, केहू पूछ लेके नहीं जाए, केहू केहू पूछ लेके नहीं जाई ये भाई जी, केहू पूछ लेके नहीं जाए, केहू पूछ लेके नहीं जाए, केहू पूछ अन्न धन भरल बा, दौलत बेशुमार बा, अन्न धन भरल बा, दौलत बेशुमार बा, हरि के भजन, हरि के भजन बिना जिंदगी अन्न धन भरल बा, दौलत बेशुमार बा, अन्न धन भरल बा, दौलत बेशुमार बा, हरि के भजन, हरि के भजन बिना जिंदगी केहू पूछ लेके नहीं जाए, केहू पूछ है हाला है भाई। देखी जगकर्ता महोदय जी की तरफ से 51 रुपया आई, रमेश ठेकेदार महोदय जी की तरफ से 51 रुपया आई। ऐसे कहे का जे जवाना के अपनाई ये भाई जी, जे जवाना के पाप और खून के दू गो डगरिया जे जवना के अपनाई, जैसन करब वैसन मिली ना हो। पाप और खून के दू गो डगरिया जे जवना के अपनाई ये भाई जी, जे जवना के अपनाई। कैसे हो ऐसे धर्मराज के धर्म खाता पर धर्मराज के धर्म खाता पर तहार नेकी पति जे लिखाई ये भाई, केहू पूछ लेके नहीं जाए, केहू पूछ लेके नहीं जाए, केहू पूछ केहू पूछ लेके नहीं जाई ए भाई जी, केहू पूछ लेके नहीं जाए, केहू पूछ लेके नहीं जाए, केहू
देखी ऋषिराज अलबेला जी की तरफ से 11 गो रुपया आई। ध्यान देवे के बाद अंतिम मंत्रा पर बासक के टोलिया चार पहरिया ललकी चुनरिया गोढ़ाई ए भाई जी ललकी चुनरिया गोढ़ाई बासक के टोलिया सलन पहरिया ललकी चुनरिया ए भाई ललकी चुनरिया। प्रशांत कुमार गुप्ता जी ये भजन पर 51 गो रुपया देने। बासक के टोलिया चार पहरिया ललकी चुनरिया ओढ़ाई ए भाई जी ललकी चुनरिया ओढ़ाई। बाबू रे मर घट पर लहरी अग्निया मर घट पर लहरी अग्निया तो दिहे लाठी बनाई ये भाई चला हो आदती है राखी बनाई भाई जहिया लोग राम नाम सत्य के नारा करत जाला ई पांचों समानवा वो नसीहत पर बैठा रहेला आ जब लाश जर जला तो पांचों में मिल जाला। इस कहे के बाद तती है राखी बनाई भाई आ केहू पूछल के भजन रहा अब